यल महानगरपालिका वडा 53या ग्वसालय् शनिबाः बुबालय् निशुल्क मुटुल्वय् सम्बन्धी स्वास्थ्य शिविर जूगु दु। झीसं थ्व चाहिँ शहरी एरिया चाहिँ क्याम्प उलि गुलि माःगु बिरामी शहरी एरिया उलि मवः धइगु जिमिगु चाहिँ अनुभव जुयाच्वंगु दु का। थुगु शिविर अर्निको समाजलिसेया सहकार्य जूगु खः। थौं थन 16 वडा व अर्निको समाजया संयुक्त कार्यक्रम अन्तर्गत थ्व हेल्थ क्याम्प आयोजना जूगु खः। थुके थौंया कार्यक्रम चाहिँ मुटुया स्क्रिनिङ व मिखाया स्क्रिनिङ जूगु खः। मुटुया पाखें जिमिसं बिरामीत स्वयूलिं अक्सर यक्वसिया बिरामीतय्त चाहिँ प्रेसरया ल्वय् खनेदु दु। गुलि बिरामीत ला पहिला प्रेसर धकाः मस्यूपिं नं थौं थ्व क्याम्पया दौरानय् चाहिँ प्रेसर हाइ खनेदयाः वासः जिमिसं सुरु यानाबियागु दु। थ्व बिरामीतय्त चाहिँ थ्व किसिमया क्याम्पत थ्व सुचारु रूपं जुइबलय् चाहिँ बिरामीतय्त स्क्रिनिङ यायेत यक्व फाइदा जुइ। अय्जूगुलिं चाहिँ इमिसं लिपा नं फलोअपय् वयाः लिपा लङ टर्मया लागि फाइदा उठे याइ धइगु जिमि विश्वास जूगुलिं थ्व क्याम्प सुरु यानागु खः जिमिसं। स्वास्थ्य शिविरय् निशुल्क जाँच लिसे निशुल्क इको परीक्षण जूगु खःसा अथे वासः नं निशुल्क वितरण याःगु खः। अथे मिखाया नं निशुल्क स्वास्थ्य शिविर जूगु खः।